कोतवाल ला देखे हो ना नी? कति गिस हे भाटो? सुनत हस वो? हाँ। हमर गांव चौक में पान ठेला चल देखे हस वो? आई, ओला देखे हंव भाटो। वो पान ठेला में ना? हाँ। कोतवाल एक झन टूरी ल पान खवात हे वो। अरे वो, हाय। देखे, देखे कोतवाल के चाल आय। चल तो कोतवाल गुपचुप खवाबे के पैसा नहीं कोतवालिन किहिस हे। अउ कत्ते डेकी पान खवात रिहिस कथे। आज तो ओकर बुत्ता ल बना ले ले वो। आइए कोतवाल। अरे! ते कले काकर घर करिया भैंसा हे, तेकर आँखी नहीं दिखत होही या। अतिक पा चकचक ले कोतवालिन खड़े हो, तेकर ऊपर झपा पर तेकर खटिया रे आ दे भैंसा। कैसे आ दीदी, तुंहर भैंसा हे का? आई? कैसे, कैसे, कैसे? ते कोन ला भैंसा कहे रहे? आई ते हरस कोतवाल। अब कोन हरे? आई, पूरा करिया करिया पहिने हस वो। त मैं तो ला दीदी का भैंसा ही कहत रहे कोतवाल। हाँ, ये वर्दी तोर आँखी में नहीं दिखे? आई दिखत हे वो। त ये वर्दी नहीं पहिरहूँ। हाँ। ते का तो लुगरा ल पहिरहूँ। तेरे का? का होगे तेला बता, मन मारे जमात हस। ते दरवाजा खुला करके गे। कहाँ गे रहे कथस कोतवाल? ए रे कचरा फेंके ल गे रहे वो। हाँ, कचरा फेंके ल गे हे। आई ता कोतवाल। ढंग से एक लुगरा के अचरा नहीं संभलात हे। आई? कचरा फेंके ल गे। कैसे? का होगे? तोला मोर घर में रहना हे नहीं? आई रहना हे तभे तो वहाँ का कोतवाल। अउ तोर जैसे कोटवारिन मोला रखना नहीं। आई, बउरा गे तैसे लगथे। आई, कहीं आधा माधा जमा के नहीं आस कोतवाल। फूल जमही तो अउ तोर कोन जन का हाल होही। आई। ते अभी कभी निकल। हाँ, अभी कभी निकल कर रथस। ऐसे लुगड़ा चपक के तोर घर में नहीं आ कोतवाल। सात भांवर किंजारे हस, त तोर घर में आ वो। ओ। ऐसे कैसे निकल जाहूँ कोतवाल? सात भांवर किंजर के आ हस। कैसे? त ये गांव में मोर बदनामी करवाए बर। कैसे? जात हो, जात हो, अब जाहूँ चे, आई? हाँ। ते कहात होबे, पाँव रही पानी कंकाल नहीं हे कोतवाल। अरे जा रे। तोर असन मोला कतको डउका मिलही वो। तोर मुख ला टार। हाँ, मैं खोज के बनाहूँ चाट अब। चल जा। कैसे ते बनाबे काजी? आई, मैं तोला बनाहूँ घुरघुरहा, तैसे लगथे। एदे बन दिखा थेला बनाहूँ, बनाबे ना? ये दई हाय। चाट अब चाट। तोला कोन बनाही रे गड़ही? आ, जाना गिंधोल मेचका। चुप रे। मोला गिंधोल मेचका कबे? तोरे कहाँ के सरांगी? ते एती आ रे। चाट। ते एती आके हो ना। चाबो। ते नहीं आस। ए बम दिखत हे, चुंदी पाक गे हे, का होगे कोतवाल? डोकरा बा झपा हे, डोकरा। हाँ, डोकरा करत हस। कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करता? ए! अजी कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करता? इश्क करता है मगर कोई शक नहीं करता कोतवाल। ते एती आ रे। नहीं चाबो। I love you कोतवाली। ए! तेरे कहाँ के ते एती आ? नहीं चाबो। ते कर चाट। अब कैसे? कैसे? तोरा कोतवालिन के कब के चक्कर हे? वो 5 साल हो गए। वाह, 5 साल हो गए। तमाशा लगा। कोतवालिन के पुरतिल का डर। ओ। हाव करा था। जतिक तोर गाय बोरा नहीं खाए, वतिक होरा खाथे। तमाशा लगा। चलाते मीटिंग में। दिमाग खराब करत हे। हाँ, डोकरा होके कोतवाली ल बिगाड़त हे। तोरा कहाँ के डोकरा नहीं हे तो। आई, का होगे कोतवाल? का होगे करत हे? हाँ। मारो तान भासले भागा। हाँ, मार दे दनादन, दे दनादन देत रहिस। तेकरे ते मैं उकरे का जा खुसर गे वो। वो डोकरा के चाल ल जानत हे। आई, का होगे कोतवाल? वो दू झन टूरी से सेटिंग हे रे, पागल। आई, त का होगे वो? मोर कले तीन झन हो जातिस कोतवाल। हो, तहन नंबर प्लेट लगवाबे रे। तोला काहे नहीं लगे हो? तमाशा लगा। अउ कोतवाली? का होगे? ते अइसने मत जाए कर वो। तहूँ अइसने झन जमाए करना त कोतवाल। ते नहीं रहत कोतवाली। हाँ। मोला कैसे कैसे लागथे। कैसे कैसे लागथे हो? मोर दिल हा। हाँ। आई, अउ ते हा घर में नहीं रहस नी कोतवाल। हाँ, कोतवाल। तहन मोला कैसे लगथे बताओ का वो? हाँ। मोला कैसे वा? भाई, भाई, भाई लगथे कोतवाल। ईमान से कोतवाली। ईमान से वो। हमर मया बाढ़ गे हे वो। आई, मोला भक्का मया होगे तैसे लगथे कोतवाल। देखत हस कोतवाली। हाँ। गोठ बात में एक ठा बात ला भुला गे। का बात हे कोतवाल? अरे सुकलू डोकरा जानथस? आई, ओला जानथों। अरे वो अपन टूरा ल भिलाई कमाए बर भेजे। आई। त ग्राम पंचायत में नाम दरज नहीं करा। हाँ, कोतवाल। मैं वो डोकरा ल चेता के आवत। आई, त जल्दी आबे ना। अउ खाना बना के रखबे। अई, ते थाना ले आबे, तोर बर खाना बना के रखत कोतवाल। बिल्कुल, मैं जात हूँ। अरे, कहाँ के डोकरा नीता? अरे, देख कोतवाल, देख। हाँ। अरे, का बात हे? काबर मोर रद्दा रोकत हस तेहा? कइसे नहीं रोकहूँ तो? अरे, काबर रोकबे? अरे, दो दिन होगे मुनियादी करत हों गाँव में। हाँ। कहे ला सुने हस? का बात ला? तोर टूरा कन्हैया ल कहाँ भेजे हस? ओ तो भिलई गे हे कमाए बर। भिलई कमाए बर भेजे हस? हाँ। ग्राम पंचायत में नाम दरज करवाए हस? अच्छा, ते नाम दरज ला कइसे कोतवाल? हाँ। देख ना कोतवाल, काम बुता म भुला गे रहेंव यार। हाँ। त ये काम करथंव मैं, हाँ, घर डहन जाथंव, खाना वाना खा के सीधा पंचायत कोती आ जाथंव। ते बिल्कुल सबेरे 10 बजे आ। हाँ कोतवाल। ग्राम पंचायत खुल्ला रही। हाँ। सचिव कर ते नाम दरज करवा। ले चल ठीक हे, निकलों घर डहन। हाँ, अउ आयोजक समिति से निवेदन हे कि हमर मेकअप रूम में पानी के व्यवस्था करे जाए भाई। तो सुन, ते सबेरे जल्दी आ। अइसे? ठीक। राम राम। राम राम। ले मैं घर डहन जाथंव कोतवाल। सेनहिन। अरे वो सेनहिन। अरे काय वो? अरे सुनत हस सेनहिन। काय? कोतवाल मोला रद्दा म रिहिस वो। कोतवाल ह कहत रहिसे, नाम दरज कराए बर पंचायत कोती आ जाबे कहत रहिस। अरे, कब के लइका परदेस कमाए बर गे हे? हाँ। ते आज ले पंचायत में नाम दरज करवा के नहीं आए डोकरा। देख न सेनहिन, हाँ। काम बुता म भुला गे रहेंव, त ये काम कर दे का? अरे, का काम हे? मोर बर खाना निकाल दे त कबो, खातेंव तहाँ चल देतेंव पंचायत कोती। अई, तैं खाना काय कथस सियान? हाँ, सेनहिन। खेत ले आके घर कुरिया ला देखत हों। हाँ। ना चूल्हा म आगी नहीं हे, ना गंजी पानी नहीं हे, ना हड़िया में बासी ह नहीं हे, कहाँ तोला खाना पीना ल देहूँ डोकरा? का कहे सेनहिन? चूल्हा ले देखथों त चूल्हा म आगी नहीं हे। अई हाँ वो। गंजी ले देखथों त गंजी में पानी नहीं हे। अई हाँ सियान। अरे देख, सामने में बोरिंग हवे वो, पानी लान, अउ लान के मोर बर खाना मढ़ा दे। बने कहत हस। हाँ। मैं बहू के रहत ले ओतिक दुरिहा बोरिंग पानी भरे जाहूँ वो? अरे तें नइ जास त बहू ला भेज दे ना वो। ये बहू ह घर में रहतिस त तोर बर काबर चिल्लातेंव वो? बहू घर में नहीं हे? हाँ, हाँ। त ये बहू कहाँ गे हे वो? ये बहू कहाँ गे कहि कथस? हाँ। ओला तो कहि के गे रहेंव, हमन खेत डहन जाथन बेटी, हमर आत ले रांध गढ़ के रखे रहिबे अइसे कहि के। काकर घर बहू बेटी जात होही, वइसने रहत होही, हैं? ये बहू घर दुवार के चिंता फिकर नहीं तइसे लगथे डोकरा। अरे ले न त का होगे? अरे ते तो हवेस ना घर में। अरे ते मढ़ा दे न का खाना ला मोर बर वो। अई ले न त का होगे, ते मढ़ा दे कहि कथस? हाँ। देखा तो बहिनी हो, अई दुनिया बेटा के बिहाव ला करथे यार। एक दिन बहू आही त सुख मिलही अइसे कहि के, अई वइसने ढंग के महूँ अपन बेटा के बिहाव ला करेंव दई। मोरो बहू आही त महूँ ला सुख मिलही अइसे कहि के, बहू के आए ले कहाँ सुख मिलत हे? जब ले मोर बहू आए तब ले मोला दुखे दुख, दुखे दुख, दुखे दुख। मैं दुख के मारे मरत हों डोकरा, अउ ते भूख के मारे मरत हस। त तोला ते का दुख पर गे वो? अजो का हपा का पूरा पारा बस्ती ल बतात हस। अई, कइसे नहीं बताओं, कइसे नहीं गोठियाओं? अरे का दुख ले मोला भी बताबे। अई, का दुख हे कहत हस? हाँ। तोर घर दुवार महल बरोबर दिखत हे सियान। ए महल असन घर में डेहरी में दिया जलइया नहीं हे। ते तोर घर कोई काम के नो हे। तोर धन दौलत ला कोई नहीं पूछे। तोर नाती नतनीन के झन के मोला पूछथे। त मोर आत्मा मोला कइसे लगत हे तेला मैं जानों। ते काला जानबे वो? अरे सबो बात ला जानत हस नहीं। फेर सुनत हस नहीं। अरे ते अभी ले चिंता झन कर वो। अरे ते तो जानत हस ना। अरे हमर पूजा बहू माता रानी के बहुत बड़े भक्त हे वो। अरे देखबे, माता रानी ना, अरे हमर बहू के कोख ल सुन्ना नहीं रखे। अरे एक दिन हमरो बहू के कोख म फूल ही खिलही वो। अरे एक दिन हमरो बहू के कोख म फूल ह खिलही सेनहिन। अई, एक दिन कोख में फूल ह खिलही कथस। आए ससुरार तब के मंदिर में जाके भगवान कर रात अउ दिन घंटी ल बजाथे। त भगवान ओला अभी नहीं चिन्ही, का हम मर जाबो ते दिन में। अरे पागल हो गए का? अरे काय ते मर हरे के बात करत हस? अरे शुभ शुभ बात करे भाई। अरे गांव में खुशी माली मनात हे, अउ ते हमर गांव से मर हरे के बात करत हस वो। अई, कइसे नहीं कहूँ, कइसे नहीं गोठियाओं मैं? ओकरे जोड़ के त बहू बेटी आहे गांव में। तेकर कइसे दू दू तीन तीन झन लोग लइका हावे वो। ओमन अपन नाती नतनी ला कोई चौरा, कोई परसी, कोई खोर गली में गिंजारत रथे। ते देख के हमरो आत्मा लगथे दई, हमरो नाती नतनी रहतिस, ते कोई चौरा, कोई परसी, कोई खोर गली में गिंजारतेंव वो। अरे देख सेनहिन, अरे ये सब बात ला भी रहन दे वो। अरे मोला भूख लगत हे। अरे ते एक मोर बर खाना ला मढ़ा देते कहत रहेंव वो। ओ, ये खाना मढ़ा दे, खाना कहि कथस, ये त्रिपन तोर बहू चमका के रखते। तुरंत मंदिर ले आतिस, मारता ते ता तोला जेवन जेवातिस डोकरा। मतलब ते दुनिया भर के बात करबे, फेर ते मोर बर खाना नहीं मढ़ास ना? ए, नहीं बनात रहों खाना। अरे बना। खाना नहीं मढ़ा कथा, निकाल भगत हे, निकाल भगत हे। मोला खाना निकालबे। त कइसे तोर आरती उतारों? अरे? अरे कोन से तोला पहाड़ तोड़े बर बोलत हों? हाँ? अरे खाना मढ़ा बर तो बोलत हों का? अरे पत्नी के धरम हे, पत्नी के सेवा करना। अउ ते मोर से मुंह जुबानी करत हस। अई, अउ बहू के सेवा करना सास ससुर के हरे, का बहू के रहत ले मैं रांध गढ़ के देहूँ? अरे बहू घर में हे तब तो तोला बोलत हों। हाँ? अगर मोर बहू घर में रहतिस ना, तो बहू ला बोलतेंव, खाना मढ़ा दे बहू, पंचायत जाहूँ, खाना खातेंव पंचायत चल देतेंव, तो तोर मुँह ले नहीं देखतेंव मैं। हाँ। का मोर मुँह नहीं देखते डोकरा? मोर मुँह ला देखत देखत तोर मेसा दाढ़ी पाक गे। अरे पत्नी के धर्म पति के सेवा में हे वो। फेर आज तैं मोर से मुंह जुबानी करत हस नहीं। ते बहू के सेती मोला मारे डोकरा। ते तोर आरती उतारों। ते का मोर आरती उतारबे? वो बहू ला ते घर में आन दे। आज मैं ओकर आरती नइ उतारों, त मोर नाव सुकलिया नहीं। अच्छा बात ला कहत हस, गली के हांका पार दे उसने। अई, का मोला कोतवालिन बना हस, त मैं गली में हांका पारे जाओं। चल। वाह, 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 ते नहीं। वाह। चलो दाई हो, मोर पूजा करे के काम होगे। मोर माँ ह मोला बोले कि जल्दी में बेटी घर में खाना बनावे करके। त चलो दाई हो, मैं घर तरफ चलथंव। माँ, ए माँ। लगथे हमर घर पुजारिन आगे मंदिर ले तइसे। अई काय हो, काय? ए ले माँ परसाद। अई, आगी लगे रे तोर परसाद, तोर परसाद ला खा, अउ पट ले मर जा रे। काय अभी आके बेरा रे तोर खटिया रेंगे, तोला घर दुवार के चिंता फिकर नहीं, अब मोला परसाद ला देथस, ये परसाद ला ते टोंटा काट ले भर ले, अउ तोर मुख ला। आने दिन मोला मैं दुलारे, आज तोला का होगे, माँ तोला हो गे, काबर मोला दूर हे, माँ तोला हो गे, काबर मोला दूर हे। देखत हो दाई हो, जब मैं मंदिर ले आंव, त मोर माँ ह आगू आगू ले, "दे दे बेटी, दे दे बेटी," कहिके परसाद ला मांगे। आज मोर से अइसे का गलती होगे भगवान कि मोर माँ ह मोर परसाद के थाली ला फेंकत हे। माँ, ए माँ। अई काय हो, काय? आज तोला का होगे माँ? अई मोला का होही रे, तोर खटिया ह रेंगे। तोर लोग लइका रतिस, लंका म रते। मोर नान नान नोनी बाबू हावे, लांघन भूखन मर जाय कहिके, दउड़त आते, अउ ठोम्हा अकन रांध के खवाते। तोला सास ससुर के चिंता फिकर नहीं, अब मोला का होगे, तोर खटिया रे। नहीं माँ। उठ जा बहू, अरे उठ जा बहू, उठ जा बहू। अरे कहते नहीं, अरे पागल हो गे का? हाँ, मैं पागल हो गेंव डोकरा। ते बने हवस ना? अरे, अरे कोन अपन घर के बहू पर ऐसे हाथ उठाथे वो? अई कोन ह कथस? अई मैं उठाथंव, मैं ह उठाथंव। त पूजा बहू ते का गलत काम करे? अरे जेकर बात आज हाथ उठावत हस। तोला ओकर गलती कहाँ दिखही? मोर गलती चक चक ले नटेर के देखा डोकरा। अरे, ही का गलती करे बता बे? क्यों बड़ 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 कैसे कस करत हे बे वो? का गलती कहाथस? मोर कन्हैया बेटा कमा के 10,000 पैसा भेजे रिहिसे। एकर रोना ल पारो ते हा, 10,000 पैसा चोरा हे, अउ घर में भी सकल देखा ला हे, तेला का गलती कहत हवस? अरे ते नहीं, अरे तोला कुछ गलतफहम होत हे वो। अरे हमर पूजा बहू अइसे गलत काम नहीं कर सके। अरे ते गलत काम नहीं कर सके वो। आई, अइसे गलत काम कर नहीं सके कहिके कहाथस? ये नहीं चोरा हे ते, ते चोरा हे बेटो। बहुत से नहीं। अरे काकर ऊपर इल्जाम लगाथस? अरे मैं तो तोर आदमी हों, अरे तोर घर वाला आंव। जानत हों, ते मोर आदमी हरस, मोर घर वाले हरस, फेर तोर का भरोसा? वाह से नहीं, आज तोला अपन आदमी पर भरोसा नहीं हे। अरे तो तोला काकर ऊपर भरोसा हे? मोला काकर ऊपर भरोसा नहीं हे, मोला अपन आप ऊपर भरोसा हे, त मोला काकर ऊपर भरोसा नहीं हे। अरे ते नहीं, अरे तोर पैसा घरे में हे वो, अरे ते राखे ते जगह होबे, अउ खोजे दूसरा जगह होबे। अरे घर ले देखते नहीं, अरे तोर पैसा तोला घरे में मिलही वो, तोर पैसा तोला घरे में मिलही। अये, घरे मिलही, घरे मिलही कहिके कहाथस, घर कुरिया पूरा बाहर झाड़ डरे, फूटे कौड़ी पैसा रे, मोला घला दे कहिके कहाथस। ते एकर साथ देबे, धुन मोर साथ देबे, तेला पहिली बतावा। वाह सेनहिन वाह। आज ते मोला कोन से फांदा मा फांदत हस सेनहिन? अरे सेनहिन, अरे मैं तो तोर साथ साथ भमा लगे रहो। अरे मोला तो तोर संग जीना, तोर संग मरना हे सेनहिन। फेर सेनहिन, अरे तैं तो भली भांति जानत हस ना। अरे जब हमर पूजा बहू के दाई से हमर स्वर्गवास होइसे, अरे एला बहू नहीं, अरे बेटी बाप अपन घर में लाने हन। अरे इसने मारबे पीटबे, तैं कहाँ ही कहाँ जाही सेनहिन, कहाँ ही कहाँ जाही वो? अये, महूं बेटी बरोबर समझत रहेंव, एकर खटिया रेंगा तेला, मैं बेटी बेटी में नहीं समझों डोकरा। अरे सेनहिन, अरे हमर घर के इज्जत हे वो, अरे हमर घर के मर्यादा हे, अरे घर के मर्यादा ला कोनो लात मारथे का? अरे घर के मर्यादा ला घर में ढक के राखे जाथे सेनहिन। ये हमर घर के लक्ष्मी ही आय वो, ये हमर घर के बहुरिया हे सेनहिन, ये हमर घर के बहुरिया आय वो। हाँ, तोर भाई घर के बहुरिया, आगी लगे तोर घर के इज्जत, घर के मर्यादा। तैं मोर खड़े खड़े भाषण झन दे डोकरा, तोर भाषण ला भीतरी डहर टार। कस रे, पैसा नानबे कस। चोरही, आय, कमाए जा जी, आय, पैसा तोर खटिया रेंगे, का अभी सकल देखा ला, आय, कहाँ करे? पैसा चोरी नहीं करे। आय, तैं नहीं चोरा हा, घर का चीज घर में नहीं रह तोला। मैं कोनो पैसा चोरी नहीं करे हंव। तुमन कइसन परीक्षा लेवत हस माँ? मैं तो रोज अतिक सेवा करेंव माँ। मोर सेवा भक्ति के तैं फल देस माँ। मैं तो एक ठन आशा लेके तोर दुआरी में आत रहेंव माँ, कि मोर कोख म एक ठन फूल देबे कहिके माँ। वो तोर से नहीं हो सकिस हे माँ। कान लगा के सुन ले माँ, जब तक तैं मोर कोख म एक ठन फूल नहीं देबे ना माँ, तब तक तोर दुआर पाँव तक नहीं रखंव माँ। तैं कहाँ हस जी? तैं मोला दूर अपन साथ म लेके चल देतेस ना जी। मैं आज अइसन दिन देखे ला नहीं पड़तिस जी। मोला तोर मया म कतिक रोवाबे जी। मोला तोर मया के भीख। राजा तोर मया मा गा कतका मोला राजा तोर मया मा गा कतका मोला रोवाबे। कतका मोला रोवाबे रे बैरी, नैना घलो सुखा गे गा। राजा तोर मया मा गा कतका मोला रोवाबे। हे भगवान, मोर तो ए दुनिया में कोनो नहीं हे भगवान। मोर माँ बाबू तो मोला ननपन में छोड़ के चले दिस हे भगवान। मोर सासू माँ मोला 10,000 चोरी के जावे, मोला घर ले निकाल दिस हे भगवान। करू ते करू का, ते गली कोरोना जाके फांसी लगा के मार। ओए, रुक। अरे तैं काकर घर के बहू अस, जेमा तैं फांसी डोरी लगाए बर जात हस? अरे तैं का मरबे? अरे तैं तो हमर गांव ला बदनामी करके रख देबे। काकर घर के बहू अस तैं ला बोल पहले, बोल काकर घर के बहू अस? मैं दुखियारी पति दीन नारी हो। मैं दुखियारी पति। कुछु कहीं बताबे। काकर घर के बहू अस तेन ल बोल पहिली। मैं पूजा हरों बाबा। अरे पूजा बेटी। हाँ बाबा। अरे पूजा बेटी उठ। अरे पूजा बेटी। हाँ। अरे तैं ये का करे बर जात हस पूजा? अरे जानथस बेटी, अरे तैं कतका बड़े कदम उठाए हस। अरे एकर से पहिली अपन मन म सोचे हस कि तैं का करे बर जात हस? पूजा बेटी, हमला मानव के तन एक बार मिलथे बेटी, एक बार। अरे लाख चौरासी योनि भटक के ए मानव जइसे तन ल पाए हन पूजा बेटी, अउ तैं मानव जीवन ल व्यर्थ गंवाए बर जात हस। अइसे तोला का दुख हे पूजा? अरे का तकलीफ हे जेमा तैं फांसी डोरी लगाए बर जावत हस? सुनत हस बाबा? बता पूजा बेटी, बता। मोर सासू माँ मोला 10,000 चोरी के इल्जाम हे। मोला घर ले निकाल। पूजा! वाह, पूजा बेटी, वाह। अरे, तैं ये का बोलत हस, पूजा? पूजा बेटी, अरे, जब ले तैं हमर गांव म बहू बन के आय हस, तब ले मैं तोला अच्छा ढंग से जानथंव, पूजा बेटी। पूजा बेटी, का ये सही बात हे? का तैं चोरी करे हस? नहीं बाबा। पूजा बेटी, तैं चोरी नइ करे हस त कोनो बात के डर नइ हे बेटी, कोनो बात के डर नइ हे। पूजा बेटी बोल। पूजा बेटी, मैं तोला माता रानी के सेवा करत देखे हंव पूजा बेटी। अरे जब ले हमर गांव म आय हस, तब ले तोला घर ले मंदिर, मंदिर ले तोला घर आत देखे हंव पूजा बेटी। हाँ बाबा। पर सुनत हस ना पूजा बेटी? हाँ बाबा। माता रानी के सेवा करे हस बेटी, माता रानी के सेवा व्यर्थ नइ जाय पूजा। माता रानी के दरबार म देर हे बेटी, अंधेर नइ हे पूजा। लेकिन सुनत हस ना पूजा बेटी? हाँ बाबा। माता रानी एक दिन तोर कोख म फूल खिला के रही बेटी, वो तोर कोख म वो लइका के किलकारी गूंजही पूजा बेटी, तैं संसो झन कर। अउ लगे तोला 10-10 हजार रुपया के इंजाम लगा हे ना बेटी? हाँ बाबा। आवन दे कन्हैया ला कमा के पूजा, इही जगह, इही चौरस्ता, चमाचम मीटिंग रखवाहूं बेटी, अउ तोला न्याय देवाहूं बेटी, न्याय। कसम हे वर्दी के बेटी, इही ला तो कहिथे पूजा। कोर्ट मतलब अदालत, वार मतलब सैनिक, इही ला कहिथे पूजा बेटी, कोटवार। अउ मोर जइसे कोटवार के रहते हुए मोर गांव के बहू बेटी ऊपर अइसे अन्याय होवन नइ देवंव पूजा बेटी। पर सुनत हस ना पूजा? हाँ बाबा। अरे तैं कहाँ जाबे बेटी? अरे न तोर माँ हे न बाप हे। तैं एक काम कर पूजा बेटी। का बात हे बाबा? तैं मोर संग म मोर घर चल पूजा बेटी। मोर छोटे से कुटिया हे, ओकर छोटे से परछी हे बेटी। उही में रहि के हमर गांव के दाई दीदी सन में कमा के अपन पेट बिकाली चला लेबे। नहीं कोतवाल बाबा, मैं तोर ऊपर कोनो प्रकार के बोझा बनना नइ चाहंव बाबा। पूजा बेटी। तैं मोला अपन हालत में छोड़ दे बाबा। वाह पूजा वाह, अरे का तोला मोर ऊपर भरोसा नइ हे बेटी? का मोर ऊपर विश्वास नइ? तैं अतका हठ मत कर बेटी, जे सियान के सुनथे ओकर बनथे कहिथे पूजा। तैं चुपचाप मोर संग म घर चल बेटी, चल घर। पूजा बेटी। हाँ बाबा। तैं इही कर रहे रह पूजा, मैं तोर कोटवारिन दाई ला बुलावत हंव। हाँ बाबा। हाँ, ए कोटवारिन हवस वो? अरे, अरे मोर बुलडोजर, कहाँ मर गे वो? अरे, अरे। आई, तेकर ले हमर का कोतवाल ह दिन भर बोरोर बोरोर चिल्लात रथे या। आई मुंडी, चला मंजन घसे ल जाबो या। हाँ। तेकर ले रोगहा तरिया अब्बड़ दुरिहा हे वो। तोर भैया झन बताबे, मरत ले ठठा डारही ना। चल। कइसे, कइसे रे? का होगे? तैं कहाँ मरे रहे? कहाँ मरे रहे करत हस? हाँ। ए तो तोर बहिनी चल या पानी जाबो कहिके बुलाय ल गे रहेंव कोतवाल। अच्छा, पानी जाबो कहिके बुलाय ल गे रहे? आई हाँ, वो पूछ ले तोर बहिनी ल कोतवाल। सही बोलत हस। पूछ ले ना मुंडी। काबर भेजिस वो? मंजन बर, ये ले, अउ ये ले। अउ झूठ बोल। मंजन बर कहिके बतात हस या। हाँ। अबे साग मांगे तोला सागेच नइ देंव। काला साग देबे रे? चाल ह बिगड़त हे, लइका मन ला ते बिगड़त हे। अई, मोर का चाल ह बिगड़े तेला बता। हाँ, वाह रे चाल बिगड़इया वाले। अई। हाँ। जवान जवान टूरा मन ला देखत रहथस खिड़की सो ले झांक के। हाँ, तोला शरम नइ लगे कोतवाल? खोर गली में रेंगस नहीं मुड़ी कान ला ढाक के। मुड़ी ला उघरा करे हे। तोरो कहाँ के नहीं तो। कोतवाल? एक काम कर। का काम? अरे एक झन गरीबिन बिचारी हमर घर आहे। अई हाँ कोतवाल। कब के खा हे, कब के नहीं खा हे। अई हाँ वो। अरे जा बपरी ले गिलास पानी दे। हाँ, भाई, देखे, देखे कोतवाल के चाल ला। घर में कते डेकी ला, कते डेकी ला। अब एक लोटा पानी दे दे कोतवालिन करत हे। कइसे? का कइसे रे? का कइसे करत हस? आई, नइ जानों तोर चाल बटरेंगवा। का हमर चाल ला जानबे? हाँ, का हमर चाल ला जानबे करत हस? का जानत हस? तब्बे या बाथरूम में घुसर के हिट देखी सन फुसुर फुसुर गोठियाथे वो। ये मोला बदनाम कर दिही का वो? सही म दीदी हो, थाना साहब के फोन आ रिहिस वो। पोंगा म नइ सुंघाथे कहिके बाथरूम में घुस के बात करे तेला जब। ओ मोला काला बताथस? मोला बता कुरकुर, हाँ? ते कहाथों बे? हाँ। गाँव गाँव ते बैठक करवाथस कोतवाल। वाह। आ तो मैं बैठक करवाहूँ वो, हाँ। ते कोन से महिला फन? कोन से महिला कमांडो फौज करत हस? आय? कइसे? आ तोर कमांडो ल मैं नइ निकाल दूँ, मोरो नाम सावित्री नहीं वो। अरे मोर सावित्री, ते कोन ला निकालबे रे? कोन ला निकालबे करत हस? आय? ते ह का का लेबे तेला बता घुरघुर, हाँ? मारबे? मोर सैंपल देखबे रे? हाँ, तोर सैंपल देखहूँ, आय? मोला ललकारबे? आय? का का लेबे तेला बता कोतवाल? टेंशन मत दे रे। हाँ, कइसे कर लेबे, आय? कइसे कर लेबे? मोर बड़ा खतरनाक टाइप के हुआ। ते मोला हाथ लगा। हाँ, एक कंधा के रथा बुद्ध ले गिरा था, सही। ते मोला हाथ लगा। आई। अब तोर का हाल होही? हाँ, अब देखबे। कनिहा टोट डारही का वो? वो हर कोतवाली नी तो, ते मोला मारबे रे। हाँ, भाई, ते का कर लेबे, तेला बता घुरघुर, हाँ? ते कोन ला निकालबे, निकाल के कोन ला निकालबे, कोन ला निकालबे करत हस? आय, कइसे तोर खटिया रेंगा? हमरे का तोर खाए बोजे ल मिलिस रे, आय? जा रे हमर घर ले निकाल, जा। ते चल, चल और हम। नहीं, ते मोला निकालबे कोतवाल, आय? अउ कहाँ खुश रहत रे घर खुश रे? हमरे का तोर खाए बोजे ल मिलिस, तोर खटिया रेंगे, चल रे। ये ढाया, ओ, ये, ये ले, ये ले, ये ले, ये ले, ये ले, ये ले। आ, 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 दई, ई दई वो। ये। आय। अब तोला कइसे लागिस? कइसे लागिस करत हस? आय, कते हे इसने देत होई, भाग, भाग, भाग देत हस। मैं मारथों मैं। अउ मैं मारथों करत हस घुर घुर, हाँ? जब कोटवार के डंडा परही सोझ हो जाबे रे। आई। तमाशा लगा। अरे कहीं बात ला समझना न। काला समझ होता है? ये समझा। अरे सुकलिया जात हस, सुकलिया। ओला नहीं जानू वो। ऐ, गाँव भर में चरचरा भरभरा, एक नंबर के चुगलई ने मुंडी। कब्बू झन जाबे या, साग मांगे के रही त हमर घर आबे। हाँ, ये तोर भौजी घर जाहू, ये एक नंबर हे। ई, हम बने छन कोतवा। काला बने हस रे? कइसे? सुकलिया 19 हे त ते ह 20 हवस रे। ई, अउ ते ह 30 हस कोतवाल। हमर लइका ही ते 40 रही वो। हाँ, तहन क्रिकेट टीम बनवाबे रे। आई, तहन ते अंपायर रबे कोतवाल। तोर जइसे औरत ला तो जानबूझ के आउट करहूं रे। मोला त आउट टेच करत हस, सही? कोन जानथे कइसन डकिल चलाबे कोतवाल। मोरे असन तोला राखे हे। हाँ, मोरे असन तोर का टिके हो, आई। हाँ। अरे बात वइसन नो हे। त कइसन हरे हो? अरे ये सुकलिया के बहू पूजा हे वो। आई, त मैं ह कथों, हाँ। पूजा ल काबर लाने हो बे कोतवाल? अरे, एला वो 10-10 हजार रुपया के चोरी इंजाम लगा के निकाल दे। त मैं ह कथों, हाँ। ए 10-10 हजार ला चोरही, त एला मार के नहीं निकालही, तेकर पूजा करही कोतवाल। हाँ। तोरे सही रे चोट्टी हतला मरी। आई? ये भूरी घा के कढ़ाई के साग नहीं बाँचत हे नहीं वो। ये कर मारे। आई चोराबो चे कोतवाल, चोराबो चे वो। आई हमर घर, हमर दुआर, हम खाबो तीन जुआर वो। हाँ, ये तीन जुआर खाही वो, एकर बाप दे हे। तेला बता कुरकुर, हाँ? ये नरी के माला ला तोर ददा दे हे रे। आ, एला कथस वो। हाँ। एला मोर महतारी योजना के पैसा आथे, तेकर 5000 के ले हों कोतवाल। इही महतारी योजना में फूलाथस रे। हाँ, डारथे सांय सांय, उड़ाथस भांय भांय। हाय। वो हरे महतारी योजना वाले। आई तो? ये महीना के बाद तोर महतारी वंदन कर। आई, झन करवाबे कोतवाल, मोर मंजन ले काम आही वो। हो, जाबे तोर सांय सांय भैया कर डरवाए बर रे। आई, त तें ह कटवा देबे, त कदे कर सांय सांय डारही कोतवाल। सांय सांय डारही करत हस, पता हे तोला? आई, का होगे? हमर घर के बिजली बिल, बोर के बिजली बिल कतिक बढ़त हे, पता हे? 7-7 करोड़ के धान ला मुसवा फोलत हे। ये तमाशा लगा हे। अरे कहाँ के नहीं तो। अरे बात वइसने नो हे। त कइसन हरे कोतवाल? अरे ये पूजा बहू के लोग लइका नइ कहिके घर ले निकाल दे वो। त मैं ह कथों, हाँ त? भगवान ह बिचारी पूजा लोग लइका नइ दिही, त ले पूजा का कर डरही कोतवाल? ये दे। त? ये ह बात हे रे भाई। आई हाँ वो। अरे लोग लइका अपन हाथ के बस के बात नो हे। नो हरे कोतवाल। हे नहीं। त ये काम करते हैं। का काम? जा बपरी ले गिलास पानी दे दे। आई ले देथों। जा, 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 जा। पूजा, ए पूजा। काय कोतवालिन ए दाई? पानी पूजा गोड़ धो ले आ। पाँव परत हों कोतवालिन दाई। पूजा, पूजा। आई पूजा, आई पूजा, पूजा, आई ए कोतवाल, ए कोतवाल, ए कोतवाल। का होगे वो? आई देख ते पूजा कइसे करथे कोतवाल। कइसे करथे वो? पूजा ह कइसे वा ओक ओक करथे वो? मैं जान डरेंव कोतवालिन। का होगे कोतवाल? एकर सास नंगत हपाट हपाट के मारे हे वो। आई हाँ वो। घिला कोपरा के मारे हे बपरी। हाँ कोतवाल। ये हाथ गोड़ में सूजन होगे हे कोतवालिन। आई सूजन होगे कोतवाल। मैं एक काम करथंव। का काम? मैं गाँव वाले डॉक्टर ला धर के आथंव। कोतवाल। आई आ तो। काय वो? आई, हाँ। मोला तो अइसन नइ जनाय कोतवाल। तो कइसे जनाथे वो? ए दे करा तो। काय, काय, काय? आई, मोला त कहीं नोनी बाबू अवइया हे तइसे लगथे। कोतवालिन। का होगे? नोनी बाबू अवइया रथे ते मन ओक ओक आई हाँ, कोतवाल। त तें ह कब ओक ओक करबे? नीजा में गड़बड़ होगे वो। त ये काम जमा। का काम कोतवाल? महतारी प्रेस ला फोन लगा। आई, ते जल्दी फोन लगा, एकर कथरी चद्दर ला जोर के रखे हंव। जल्दी हॉस्पिटल जाबो, चल, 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 टाइम मत कर। हाँ। चलो संगवारी हो, अच्छा होगे मैं भिलाई आ गेंव, अच्छा खासा काम मिल गे अउ अच्छा खासा पेमेंट भी मिलथे। लेकिन एक चीज हे जो मोला मुश्किल से मिलथे, ओ हरे छुट्टी। 3 महीना होगे मोला काम में आए, अउ अभी सिर्फ मोला 2 दिन के छुट्टी मिले हे। अउ यही 2 दिन के छुट्टी में मैं अपन घर जाथंव, माँ बाबू से मुलाकात कर लूँ, अउ अपन पूजा ला अपन संग ला लूँ करके। लेकिन ये बात ला घर तरफ खबर नइ करे हों कि मैं आत हों करके। कोई बात नहीं, घर में जाहूँ, अचानक मोर माँ बाबू जी मोला देखही, इतना ज्यादा खुश होही, इतना ज्यादा खुश होही कि मोर कान्हा बेटा आगे करके। पहली घर तरफ चलना चाहिए। माँ, घर में हस वो? अई कइसे कन्हैया के आवाज असन लगथे दई? ए माँ। अई आगे बेटा। आगे माँ, पाँव परत हों माँ। खुशी रह गा। आत हों माँ कहिके फोन ला त लगाते बेटा। इहीच बात ला ना माँ, मैं रास्ता में सोचत आत रहेंव माँ कि ये बात ला मोला जरूर बोलही कहिके माँ। बने करे बेटा, गोड़ धो ले पानी गा। हाँ माँ। बने ओगराय असन दिखे कन्हैया। वाह, बड़ दिन बाद आत हों त वइसने लगत होही माँ। अउ अच्छे जगह भी काम में लगे हों ना, ओकरे सेती ए। त सब काम धाम बने बने बेटा? मोर काम धाम त सब बढ़िया चलत हे माँ। तुमन बताओ घर दिन कइसे हे तेला, घर दिन के हाल चाल ला। घर डाहन हम सब बने बने हवन गा। बने बने हो माँ? त घर में कइसे तिही बस दिखथस, बाबूजी कइसे नइ दिखे माँ? अई तोर बाबूजी ह धान बोहन त पानी पलोय ल खेत डाहन गे गा। वाह, खेत डाहन गे माँ। हो, ते तो जानत हस माँ, देख ना काम में गे रहेंव तेला। अब अभी मोला मुश्किल से 2 दिन के छुट्टी मिले हे माँ, त यही सोच के आए हों कि तुंहर मन से मुलाकात कर लूँ कहिके, अउ वहाँ रहे के व्यवस्था कर डरे हों, त सोचत रहेंव पूजा ला भी संग में लेके जातेंव कहिके, त जा ना माँ ते पूजा ल तैयारी में लगा देतेस, महूँ खेत ला घूम के आ जातेंव कहत रहेंव। अई, आते भार पूजा पूजा कथस बेटा। हाँ माँ। पहली त गोड़ हाथ ला बने धो ले, बने खा पी ले, महतारी बेटा बइठ के अइसे गोठियातेन कन्हैया। खाना पीना बातचीत होते रही माँ, मैं एकर सेती कहत हों, समय हमर पास कम हे अउ सुबेरे ल हमन ला निकलना हे, ओकर सेती कहत हों, ते पूजा ल तैयारी में लगा दे, अउ महूँ बड़ दिन होगे खेत ला देखे नइ हों, खेत ला देख लेतेंव, अउ बाबूजी ल भी संग में धर के ला लेतेंव कहत रहेंव, लेकिन घर में पूजा घलोक नइ दिखत, पूजा कहाँ हे माँ? ये तैं पूजा कथस बेटा। हाँ, माँ। मैं पूजा के बारे में तोला बताहूँ त यकीन नइ करबे गा। वहू खेत गे हे का माँ? नइ गे हे बेटा। त का मंदिर गे हे का माँ? नइ गे हे गा। त अइसे का बात हे माँ, जेमा यकीन नइ करबे कथस? अइसे का बात हे कथस बेटा? हाँ, माँ। तैं कमा के 10,000 पइसा भेजे रहे गा। भेजे त रहेंव माँ मैं 10,000। अयो पइसा ल पूजा चोरा के भगा। ये तैं का कहथस माँ? सही कहत हँव कन्हैया। बोल दे माँ कि ये बात झूठ हे करके माँ। सच बात ल कहत हँव बेटा। काबर कि मोर पूजा वइसन काम नइ कर सके माँ। तैं जानत हस कन्हैया, पूजा ले घर में बहू नहीं बेटी बरोबर रखे रहेंव बेटा। हाँ माँ, लेकिन पूजा ले अइसे का चीज के कमी रिहिस माँ, जेमा 10,000 ला लेके भाग गे कथस? नइ जानँव बेटा। वाह पूजा वाह, अइसे का करे पूजा, मैं हमर माँ बाबू के सेवा जतन करबे करके तोला घर में छोड़ के गे रहेंव, अउ वइसे 10,000 ला लेके भाग गे। तैं सही नइ करे पूजा, तैं अच्छा नइ करे। माँ। का हे बेटा? कतना दिन होगे माँ पूजा ला निकले? पूजा ला एक दू महीना होगे। अतना दिन होगे त मोला अभी तक बताए नइ हस, खबर भी नइ करे हस माँ। मैं तोला बता देतेंव बेटा, घबरा के तैं काम में ध्यान नइ देते गा, ओकरे सेती मैं तोला नइ बताएंव बेटा। एक काम करो का माँ। का काम हे? अगर रास्ता में कोई करा पूजा दिख जाही त ओला खोज के लाओ का माँ। अइये, तैं काबर चोट्टी ल खोजे ल जाबे बेटा? आज तो पइसा चोरा के भगा गे, काली चल के ओला घर में खोज के लानबे, मोर सोना चांदी चोरा के भगा गे, तेला खोजे ल जाबे गा? तैं सही कहत हस माँ, जे औरत ह 10,000 ला देख नइ सकिस, चोरी करके भगा गे, ओकरो का भरोसा कर सकथन माँ? ओ पूजा ह 10,000 ला लेके गे हे जरूर माँ, लेकिन ओ पइसा ओला कतना दिन तक साथ दिही माँ? एक ना एक दिन तो पइसा खतम होबे करही, अउ जहाँ पइसा खतम होही, तोला तो घर के याद आबे करही माँ। अउ अगर माँ ओ भूल के दोबारा हमर घर में वापस आइस न माँ, ओला लात मार के घर से बाहर निकाल दूहूँ माँ। तैं तो लात मार के घर ले बाहर निकाल दूहूँ कथस बेटा, अगर मोर आँखी में दिखे कन्हैया, मैं ओकर नरी ल दबा के मार दूहूँ बेटा। मोला भी अगर रास्ता में कोई करा दिख गे न माँ, ओला कुटी कुटी काट के सीधा फेंक दूहूँ। अरे हाँ बेटा, तैं मोर बेटा अस कन्हैया। सुनत हस माँ? काय गा? मैं अपन काम में वापस जातेंव कहत रहेंव माँ। कइसे गोठियाथस बेटा? घर में गुजरे 8 दिन न 4 दिन, काम में वापस जाहूँ कथस, अब तैं मत जाते बेटा। घर में रहे के मन नइ करत माँ मोर। तो सही बात हे कन्हैया, तोला घर में रहे के मन नइ करत होही बेटा। हाँ, माँ। लेकिन मोर एक ठन बात हे, तैं चल देते गा। का बात हे, बता ना माँ। का बात हे कथस कन्हैया? हाँ, माँ। अरे पूजा पइसा चोरा के भगा गे। जान दे ओला माँ। लेकिन ये घर में मोर बर दूसरा ये बहू। माँ, पगली हो गेस का वो? मैं पगली नइ हँव बेटा, मैं तोर बर कहत हँव गा। जइसे जइसे बुढ़ात जाथस ना माँ, वइसे वइसे तोर दिमाग घुटना म आत जाथे माँ। मैं वइसन काम नइ कर सकँव माँ। अइसन काम कर नइ सकँव कथस, त सोझे टेढ़ काम करे ल पड़ही कन्हैया। नइ करँव मैं वइसन काम। ठीक हे बेटा, तैं मोर बात ला नइ मानस कन्हैया। नइ मानँव मैं, हाँ। तैं कान खोल के सुन ले बेटा, अगर तैं मोर बात ला नइ मानबे, ते तोर घर दुआर ला तैं संभाल, मैं खुदे निकल। माँ, रुक जा माँ, घर ला छोड़ के कहूँ झन जा माँ, मैं तोर हर बात माने बर तैयार हँव माँ, लेकिन घर ला छोड़ के कहूँ झन जा माँ। तुँहर बात ला नइ मानहूँ त काकर बात ला मानहूँ माँ? तुही मन तो मोला जनम दे हो, अउ तुही मन मोला छोटे से बड़े करे हो, अउ तुही मन ए घर ला छोड़ के चले जाहू। ए घर में मैं कोला देख के रहूँ माँ? कहूँ झन जा माँ, मैं तोर हर बात माने बर तैयार हँव माँ। तैयार हस बेटा? हाँ माँ। जल्दी से घर में मोर बर दूसरा ये बहू लान दे कन्हैया, तोला मोर कसम। कसम हे ममता दुलार के, मैं पारत हँव हर के रे। कसम हे दूध धार के। मैं गोहार पार के कहत हँव बेटा, मोर बर जल्दी से दूसरा ये बहू लान दे कन्हैया। वाह माँ, वाह। आज अपन कसम दे के मोला अच्छा फँसात हस न माँ, लेकिन मोरो बात ला तहूँ कान खोल के सुन ले माँ, कि महूँ जब तक ए घर में तोर बर बहू नइ लाहूँ न माँ, तब तक महूँ ए घर में दोबारा वापस नइ आँव माँ। महूँ तोर कसम खा के जात हँव। मोर परन हे मोर महतारी, लाहूँ बहुरिया तोर दुआरी, लाहूँ बहुरिया तोर दुआरी। ठीक हे बेटा, जब तक ए घर में दूसरा ये बहू नइ लानबे कन्हैया, महूँ तब तक ए कोठी में बइठे बइठे तोर इंतजार करहूँ बेटा। हाँ माँ, हे भगवान, आज मोर संग का खेल खेलत हस भगवान। मोर महतारी कहत हे, मोर बर नया बहू ला दे कहिके, अउ मोर पूजा मोला छोड़ के चल दिस भगवान। करों त करों का, मोला कुछु समझ नइ आत हे। अउ आज तहूँ मोला अच्छा बीच मझधार में फँसास ना, अउ जइसे तैं आज मोला बीच मझधार में फँसास ना, वइसे ही वहाँ से निकले कुछ रास्ता दिखा भगवान। मोला कुछु समझ नइ आत, कुछ रास्ता। अरे कोई बनइया हे का गा? ये आँखी काना दिखथे, दुनो दिखे ही मोरे में झपात हस। मोर आँखी काना तो दिखत हे लगथे, तोर आँखी काना नहीं दिखत हे। हाय, मोर आँखी काना तो दिखत हे, ते चार ठा लगा, तोर आँखी नहीं दिखत हे। चार ठा लगा हँव, फिर भी अपन रास्ता में आराम से जात हँव। तोर जैसे हड़बड़ी में नहीं जा सकते ना। हाँ, मैं हड़बड़ हड़बड़ नहीं, ते हड़बड़ हड़बड़ करत हस। अरे भाई, मैं आराम से जात हँव, ते जल्दबाजी में जात हस। भाई, मैं हा का दुख में का नहीं, तेला मैं जानहूँ, ते का जानबे गा? त तोर दुख ला ते जान बोला, मैं कैसे जानहूँ? मोला फालतू चिल्लात हस। चिल्लात हस कथस? अउ नहीं त का? काला बताओं गा मैं मोर दुख ला। भारी दुख में हस तइसे लगथे। हव गा। का दुख में हस वो? का दुख में कथस गा? हाँ? मोर डउका रात दिन दारू पी पी के मारथे, कहिके मैं घर ले निकल गेंव गा। बने करथे बेचारा ह, घर में तोर पैर ह नहीं माड़ही, इसने जा काकरो ऊपर झपाबे त मार नहीं खाबे त का खाबे? नमक डाले असन गोठियाथस गा ते हा। मोला वैसा नमक मिर्ची डाले नहीं आय वो। हाँ, मैं हा मोर दुख ला समझाही के समझही कहिके बतात, त तहूँ नहीं समझस। ते कहाँ जात हस सीधा? अब का बताबो? हाँ? जैसे तोर हाल हे वैसने मोरो हाल हो गे वो। आई, कैसे गा? कैसे कहिके पूछथस वो? हाँ? तोला तोर पति पी खा के मारिस त ते घर से निकल गे। हाँ गा? मैं तो अपन पत्नी ल कहीं नहीं बोलों, फिर भी निकल गे भाई। देखा तो बहिनी, ये वो ते पी खा के मारे होही बिचारी ला, तबे तो वो घर ला छोड़ के निकले हे, आई। मैं वैसन पियो खाओ नहीं वो। आजकल सब डउका, सब डउका पीथे बहिनी। तुमन हा बिहाव करहू ना रे, त मोला बताहू, मैं खोजहूँ तुंहर मन बर एक नंबर। वाह दे, अपन बर ढंग से खोज नहीं सकिस, इकर मन बर एहा खोजे ल जाही। आई, मैं का जानों ना दाई, मैं त लाखों में एक, लाखों में एक, एक नंबर हे मोर पति कहत रहेंव। अइसने दुर्गति करही कहिके मैं का जानों ना यार। त सुन ना वो, हाँ? ते कोन गाँव रथस कथों? आई, मोला कथस गा? तुहीच ला कहत हँव। मैं ह त भंडारपुर रथों। अइसे? त? अउ ते त घर से निकल के सब कहाँ जाबे हो? कहाँ जाबे कथस? हाँ? आई बनाबे का? ये दाई! ए त अपन आप ला नहीं संभालत हे, ते मोला संभालही वो। त सुन ना वो। हाँ? तोर का नाम हे कथों? आई मोर नाम ला कथस गा? तोरेच नाम ला कहत हँव। मोर नाम तो माया हे माया। गजब सुंदर हे तोर तो नाम वो। आई, मोला पूछ डरिस गा? हाँ। त ते कोन गाँव के हरस? मोर गाँव के नाम पूछे वो? हाँ? मैं जोगी गुफा रथों। आई, का गुफा? जोगी गुफा। ए दाई, का का जोगी गा? हमर गाँव के नाम जोगी गुफा वो। आई यार, कहाँ गुफा दई? वाह, त सियान मन रखे त कहीं सोच समझ के रखे होही ना नाम ला। हाय, त बने असन नाम नहीं धरते हो। अब उही मन जाने भाई, हम तो अभी के लइकन काला जानबो। हाय। त? त तोर का नाम हे गा? मोर नाम ला पूछे वो? हाँ। वैसे त घर के मन कन्हैया कथे, लेकिन संगवारी मन प्यार से कान्हा कथे मोला। ए दई, कान्हा, माया, नाइस नेम। सुनत हस माया? हाँ? एक बात बोलहूँ, बुरा त नहीं मानबे ना? आई, का बात हे? नहीं मानस, बोल देंव। हाँ। सही में बोल देंव ना? हाँ। मैं तोला अपन बनाहूँ कहत रहेंव वो। ए दई। अरे मीनाक्षी, देखे बहिनी, ओ घर ले एक दिन नहीं होय मोर निकले, मोला उ नवा डउका मिल गे रे। कैसे करों रे सुषमा? बना लेंव का रे? हाँ? ए मीनाक्षी बता ना हो। बना लेंव? मोला तो लड़का चाहिए, बात खत्म। सुनत हस माया? हाँ? अभी जो बात बोले ओकर बारे में कुछ सोचेस? ई कैसे करों बहिनी, बता ना रे। बना ले। हाँ, स्मार्ट हे कहाथे जी। मतलब तहूँ तैयार हस? हाँ, महूँ तैयार हँव। सुनत हस माया? हाँ? जब से तोला देखे हँव ना, हाँ? तब से तोर चंदा का चेहरा, ये दई। अउ हिरनी कस आँखी, ओहो। अउ एक बात अउ, काई? अतना सुंदर गोठाथस ना, हाँ? ए तोर कोयली कस बोली। ये दई, आई। सही मोर कोयली असन जी बोली। हाँ माया, हाय। मोर मन ला भागे माया। सही कहाथस? सही कहाथों। हाँ? सुनत हस माया? सुना ना। तोर से मया होगे माया मोला। बहुत तोर से मया होगे जी। अइसे ना? हाँ। तोर ले।